जय छत्तीसगढ़ संगवारी हो, मैं आप मन के प्रियंका स्वागत करत हूँ मोर यूट्यूब चैनल प्रियंका सीजी ब्लॉग में। तो संगवारी हो, मैं अभी कहाँ जात हूँ, अचानक से कहाँ आए हूँ, अभी देख सकते हो, बड़ी मम्मी घर हूँ। ये दे, सब जन बैठे हैं। अब मैं अचानक से कहाँ जात हूँ, आप मन ला आगे जाके बताऊँ या तो सीधा वहाँ पहुँच के बताऊँ संगवारी हो। और का काम से जात हूँ, उहू मैं कमेंट करके, सॉरी, बताऊँ मैं आप मन ला। तो बने रहो अपन ब्लॉग में। दिखात संगवारी हो, सब रेडी हो गए हैं, हमन के बैग सैग सब रेडी हो गए। आवत आवत कितनी लगा। ये तो बैठे, कहाँ जात हस मत बताबे। अभी मैं बड़ी मम्मी घर आहा हूँ एकदम अचानक से संगवारी हो, मैं का बताऊँ, सब अचानक भयानक होता है। चलो बने रहो। तो देख सकत हो मोर दीदी अउ मोर मामी दोनों झन आवत हवय। मन ह कहाँ गे रहे भैया तुमन ह? हैं? सोनार को बहुत पैसा होगे लगथे। तो मन अभी सोनार दुकान गे रहिसे, देख सकते हो, अभी आते मन ह, मैं आ गयो। आइस नहीं अभी तक के संगवारी हो। मन के गोठ ला। खुश रहो, खुश रहो। तो हमन निकलत हन अभी जाए बर। ये देख सकते हो। जय जोहार संगवारी हो। अभी जावत हन हमन ह, अभी ऑटो में ऑटो में बैठे बारे दे, नहीं दिखत कुर्सी। अभी हमन ऑटो में जात हन संगवारी हो, मम्मा मन वहाँ दे हवे ऑटो में, और हमन एक जावत हन, ये दे झोला झांकड़ धर के। और कहाँ जात हन ओला आप मन ला आगे बताहूँ मैं हा। अभी तो हमन जात हन, दिखात हूँ आप मन ला हमर ऑटो ला। तो संगवारी हो, हमर ऑटो हो चुके हे रेडी और अभी हमन हवन गोगांव म, हमर बड़ी मम्मी के घर में। और अभी हमर ऑटो रेडी हे। अब एती कौन कौन बैठी, कैसे कैसे बैठी, तेल देखे लाग। भगवान जाने। भगवान जाने। ए रे मोरल धरते या। मायरा कर बैठ गई। अभी निकल चुके हैं, आप मन देख सकते हो, भाई पीछे बैठे हैं। मैं नहीं देख सकते, खा सका। हमन आगे निकल चुके हैं, अभी आधा घलो नहीं पहुंचे, आधा का आधा रायपुर से ऊपर के नहीं है। रायपुर के बॉर्डर क्रॉस नहीं हुए अभी। रायपुर के बॉर्डर क्रॉस नहीं, रायपुर के बॉर्डर क्रॉस करके हमन आगे बढ़बो। हेलो। चलो संगवारी हो, बने रहो। हाँ, वो। हमन पहुंच चुके हैं वलसिंगा। नहीं दिखा था। ये दे, हमर पूरा सवारी पहुंच गए हैं। अब वो भी गए हैं बड़ी मम्मी घर वाले। अब अभी हमन ला बता दे हन संगवारी हो, हमन सिंगा पहुंच चुके हवन। अउ का चीज बर आए हवन, ओला मेहा वहाँ घर जाके बताहूँ कि काबर आए हवन तेला। फिलहाल तो चलो संगवारी हो, बने रहो आप मन ह। संगवारी हो, हमन पहुंच चुके हैं अपन मौसा के, जीजा के घर, सॉरी। ये देखो, मोर जीजा ला। अभी नहीं। अरे घर में कन चले ना, जाबो। जाबो घर में तो खा आबो चे। चलो खाना खाबर का। हमन एकरे घर आ हवन। दिखत नहीं है। दिखत नहीं है। तब पहुंच चुके हैं संगवारी हो हमन हा। अभी जाबो अंदर। त कहाँ है दीदी मन, कहाँ है? हवन सब नहीं, सब जाबो कहा ना? हाँ। मैं कहा उन्हें चलो सीधा। नहीं, नहीं, हले जात जाबो। खाना भी आ खा। त चलो, अभी गाड़ी से निकाला थे सामान। संगवारी हो, त सीधा आप मन ला अंदर में मिलता हूँ। और एक कहे घलो गिर गई। चलो, ये दे, माई पिल्ला। हाँ, माई पिल्ला। माई पिल्ला अंदर जा रहे हैं हम लोग। पहुंच गए हमन जिहाँ आना रहिस, हमन वहाँ आ गए। अपन जगह में पहुंच गए। तक हमन मंजिल में पहुंच गए। हाँ, आखिरकार हमन अपन मंजिल में पहुंच गए। चलो। संगवारी हो, एदे हमन पहुंच चुके हवन हमर दीदी के घर। चलो, चलथन अब आगे। आ चुके हवन। बाकी पब्लिक भी दे हवे। सब झन संगवारी हो पहुंच चुके हवन। चलो, थोड़ा पानी वानी पी, पानी पी। अभी हमन जावत हन भवन में। ये दे। हमन हा काबर आए तेला अभी मैं अभी नहीं बताऊँ, घर जाहूँ ना तब बताहूँ। ये दे, जात हन, पहुँच चुके हैं। डेकोरेशन हो चुके हे। आप मन ला बैक कैमरा से दिखात हों, डेकोरेशन हो चुके हवय। ये दे, वाह, मस्त दिखत ना। सीधा मस्त, पूरा फुल डेकोरेट हे। अरे भवन, सिमगा भवन, अउ कोन कोन सिमगा से हव कमेंट करके जरूर हमन हा संगवारी हो। एमा जब रीत के छट्ठी होइस हे त ए भवन में ही अउ आए रहेन। ता ए डबल आथन ए भवन। छट्ठी में भी यहीं आहन, ईच भवन में होत हे। चलो। लगथे सिमगा के भवन। सिमगा वाले मन कमेंट कर। का साग खात हस? अभी भूख लगा सब झन ला, अभी सब खाना खाए ल बैठे। देखो, महू खाना खाए ल बैठे संगवारी हो, भाई भूख लगत हे। अभी हमन सब खाए पी के हवन, तैयार होवत हन। हमला ना काबर, भले हमला गरीब रहा, एकदम आठवीं पढ़े रहा, लेकिन लड़की हमरो लइका पढ़े कॉलेज, चल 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 बोलत। लिपस्टिक लगाओ, फिर नाचबो। जाम खा रहा। मैं नहीं जाऊँ प्रसाद। चोटी डलवाना है, हमसे संपर्क करें। लइका मन बर। लइका मन बर। कहाँ? अरे, अभी ना गोड़ धोवाते में चलो। चलो। रेडी वेडी हो, बाद में। एकदम जल्दी भी निकाल, धर दे मोबाइल। हमन रेडी हो चुके हैं, मैं भी रेडी हो गया हूँ, बाकी पब्लिक भी रेडी हो चुके हैं, देख सकते हो। सबके मुंह में अब लिपस्टिक, पुट्टी उट्टी सब चुरा गे। हमन रेडी हो गए हैं। आप मन में हाँ, लइका भी दूध पियत हे। तेने बताए रहते हो। आज से भवन में आप मन ला मैं बता देना चाहत हूँ कि मैं काबर आए हूँ। आज हवे मोर दीदी के देरानी बेटा के छट्ठी, त हमन छट्ठी में आए हन संगवारी हो। और आज साथ ही साथ ओकर बर्थडे भी हवे, त हमन बर्थडे में भी आए हवन। और हमन के नाश्ता आ चुके हवे। हमर नाश्ता आ गए। संगवारी हो, एला कहिथे जलेबी। ये छत्तीसगढ़ की मिठाई जो फेमस है बहुत। जलेबी, जलेबी के नाम सुनते ही मुंह में पानी आ जाते हैं। त हमन आज संगवारी हो छट्ठी अउ बर्थडे में। अभी बेटू के तो मैं आप मन ला मिलवाहूँ। बेटू ला अभी शायद सो हवे, ज़्यादा ही घूम फिर डले त सो हवे संगवारी हो। और सगा मन आ चुके हैं, आप मन देख सकते हो। सब सगा मन आ चुके संगवारी हो। बैकग्राउंड म्यूजिक आही तेला आप मन मैनेज कर लूहू, काबर मैं हॉल में हवं, सब झन आवाज़ करत हे, फिर मैं सुनाई नहीं देवत हे। और फिर चलो हमन नाश्ता करथन, फिर आगे आप मन से गोठ बात करूँ और आगे आप मन ला दिखाऊँ संगवारी हो। तो अभी हमन जात हन काकर घर बैठे बर, हमन ला, मोला खुद नहीं पता मैं काकर घर जात हूँ बैठे बर। गाँव वाली मतलब माँ है, तेकर पड़ोसी के बेटी। बता दे, मोला नहीं ओकर पता। ससुराल है, वहाँ हमन बैठे बर जाथन टाइम पास। कौन गाँव रहिथस होते हैं? कौन गाँव रहिथस दाई? कौन गाँव रहिथस? ये रहिथस, ये कौन गाँव हरे? कौन गाँव हरे? हाँ? बिहीपारा रहिथस? कहाँ रहिथस अभी? कहाँ ला है? एती देखा ना मोबाइल देख, गोठिया होती। छेना दे देथा। हाँ। अभी कहाँ गे रहे हस? छेना लगे है बेटी। अच्छा। तबीयत खराब रही, नहीं हमरा रहे। हाँ। तो लेगे हैं साग भाजी लावा। अच्छा, का साग लात हस वो? पालक भाजी धरे हे संगवारी हो, दाई ह। तो का नाम है दाई? रजवंतीन। तीन बने नाम है। का जाता तुमन? खेतवारी। चल ता दूध के चाय पियाबे। चलो संगवारी। आप मन ह देख सकथो, डेकोरेशन हो चुके हवे, लाइटिंग भी स्टार्ट हो चुके हे। आप मन ल दिखात हो अंदर जाके पूरा। तो चलो चलथन। देखो कितना सुंदर डेकोरेट करवा है संगवारी हो, बहुत सुंदर है। बर्थडे पार्टी और छट्ठी के भी पार्टी ही चलत है संगवारी हो। और यहाँ पर सेल्फी पॉइंट भी बने है, जहाँ पास फोटो वोटो खिंचाए के, हाँ, देख सकथो आप मन ह। और एती है पूरा हॉल, देखो आप मन हा, जो कि पूरा डेकोरेट हो चुके हे संगवारी हो, और कुछ कुछ सेटअप लगत हवे वहाँ पास, डीजे के सेटअप लगत संगवारी हो, बाकी इति खाना वाना के हेवे, आप मन हा देख सकथो। और वहाँ पास मंच बने संगवारी हो, अभी तो पूरा खाली हे, काबर अभी सब जो सगा हे ओमन वहाँ हवे। लगत हे आप मन ला डेकोरेशन, आप मन कमेंट करके जरूर बताओ संगवारी हो। देख सकथो बहुत बड़े मैदान हे यहाँ पास, और यहाँ पास तो डीजे सेटअप होत हे, और वहाँ पास सब झन फोटो खींचत संगवारी हो। चलो आप मन ला दिखावत हवं। अब ऐसे खुल्ला नाचत हे, देखे? देखो, ऐसे खुल्ला। सेल्फी पॉइंट हे। सेल्फी पॉइंट हे संगवारी हो, तो यहाँ पास फोटो वोटो खिंचवाबो ना अभी थोड़ा देर के लिए। फोटो वोटो खिंचवाबो संगवारी हो। वो हाथी मोटा हन का तो बड़े पापा। संगवारी हो, देख सकते हैं बाबू के बर्थडे और छट्ठी दोनों हरे, अभी रोवत हे, तैयार नहीं हो गए। देख सकते हो। क्यों रो रहा है बाबू, क्यों रो रहा है? तो चलो संगवारी, हम जाते हैं पार्टी हॉल में। ओ यहाँ मार्केट लगे हे, सब्जी मार्केट, जिहाँ बहुत सस्ता सस्ता सब्जी देवत संगवारी हो, बहुत ज्यादा अच्छा हो, एकदम ताजा सब्जी, सब बाड़ी वाला हरे संगवारी हो, बहुत अच्छा हेवे और एकदम सस्ता में भी देवत सब सब्जी मन ला। तो हमन ये देख खरीदी करत हन, देख सकथो। चलो आगे चलथन। त संगवारी हो, यहाँ अभी बाबू के एंट्री होत हे, तो देख सकथो बाबू कितना क्यूट लगत हे, ओकर मम्मी पापा मन भी हे संगवारी हो, आप मन देख ही सकथो। तो चलो आप मन ह एंजॉय करो व्लॉग ला और आगे बर्थडे सेलिब्रेट करत हे ओला आप मन ह देखो। चलो संगवारी हो। संगवारी हो, यहाँ पास हमन ह सब झन डांस करत रहे हवन, बहुत एंजॉय करत रहे संगवारी हो पार्टी ला। तो मैं और दीदी बहुत ज़्यादा डांस करत रहे हवन थोड़ा देर के लिए, ओकर बाद हमन घर के लिए निकल गेन संगवारी हो। ज़्यादा डांस नहीं करे हवन, काबर हमन ला घर जाए में भी लेट होवत रहिस हेवे, काबर नाइट के सफ़र थोड़ा डर लगथे ना, ओकर वजह से ठंड भी ज़्यादा हो जाथे करके हमन जल्दी से निकल गे रहिन संगवारी हो घर जाए बर। तो चलो संगवारी हो, आप मन ह व्लॉग ला एंजॉय करो। त हमन जावत हन, ये दीदी घर आए रहे हो मेहा, और अभी पार्टी वार्टी चलत हे, हमन ला विदा विदा देवत, बाय बाय। आबे अब तेहा। टाटा। चलो। अब हमन गाड़ी निकल गई। संगवारी हो मन ह। हाँ? त तोला बोले हो। त कुर्सी ल हटा दे। अब हमन नहीं आन। मत आहू कथों त मैं। पूरा जोरिया हमन ऑटो के पीछू में बैठन संगवारी हो। तो हमन पहुंच चुके हवन, देख सकथो हमर ऑटो निकल के, हमन सब पूरा बैग वैग निकाल रहे हैं संगवारी हो। तो आप मन ला मोर आज के व्लॉग कैसे लगिस संगवारी हो, कमेंट करके जरूर बताहू। और मोर वीडियो पसंद आही, लाइक कमेंट शेयर जरूर कर दू, चैनल में नवा हो सब्सक्राइब कर दो संगवारी हो। मिलथन आप मन से नेक्स्ट व्लॉग में, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, बाय बाय।